कभी सुख शांति नहीं रहीला, तो कहीं हमरे के ले गाँव नहीं ऐसा बोलनी। तो वो बोलक हमके कि तोहरे गिरजा जाला कि नहीं, तो हमरे कहिला गिरजा तो 4-5 साल से हमरे नहीं जाइला, से हमरे कान्हों से हिने ना हुने नहीं हुआ थे ऐसा बोलली हम। तो हमके हिसिया हमर आजी लगी हिसिया, वो हमके चेटो करो लगला पुष्पा ये जगह। फिर हुआ घुसली, फिर हुआ 1-2 सप्ताह गेली तो हमरे थोड़ा मान शांति लगलक, हुआ मान शांति लगलक। फिर हमरे हिसिया पुष्पा आयो कहली कि आई माई हमरे पिछाई धरा में नहीं नहीं से हमरे शरणा बटे घूरे खोजा थी तो बनते। तो माँ कहलो कहाँ कैसे नहीं बनते बनते ऐसा बोलला। फिर ओकर बादे 29 जून के हमरे घरे मतलब हमरे घर में मतलब घर वापसी कर ली, ईसाई धर्म के शरणा बटे आली। तो बुझ रहे के सपना में हमरे के मिलला कि शरणा माई के रूप में हमारे घर में सूप पूरा घर में घूमलक, पूरा घर में घूमलक। तो हमरे जाने पड़ली, तो हमरे नहीं जाने पड़ली। तो बिहान खने 8:30 में 30 तारीख के बिठे का दिन रहे, स्टार दिलक ढाबा में हमरे के एकदम से पूरा खड़ा शरणा माई। हमरे विश्वास नहीं करत रही, हमारे घर आसपास का कोई विश्वास नहीं करत रहा है। बाकी 9 दिन सब खड़ा होला तो सबके लगला कि हाँ सच में शरणा माई है इधर घर में। फिर हमरे के ठुकत रहा ये मन झूठो कर ये मगर घर वापसी नहीं हो है अच्छा से ले शैतान ही के शरणा माई नहीं लगे। तो हम पुष्पा माई के बता ली और चितरंजन बाबा के कि बाबा ऐसा ऐसा बात है हमारे घर में। तो बाबा बोला कि नहीं अथी करेगा कोई बात न खे ट्राई कर शरणा माई लगे ऐसा बोला। तो भी हमरे घर में आए आदमी मन कि नहीं अच्छा से नहीं हो गई मन करे ऐसा बोल के। फिर और कुछ दिन होते होते माँ हमके नहीं बतालक हमार घर में इतना बगरा झंडा दिखलक, लेकिन माँ हमके नहीं बतालक। तो अगर माँ बता रहा था को लेसे शायद तो पूरा 6 बजे तक शायद कि क्या हो तक नहीं पता हमके। फिर उस शुभ के बारे में उस शुभ के हमरा के नहीं बता रही घर आसपास के आदमी मन के देखे के लिए, लेकिन आदमी मन आला है हमारे घर में बहुत ज़्यादा भीड़ होला देखे के लिए, सब कोई पारी पारी से आला है। तले एक तो हम हमारे गाँव का पुजार बाबा ही के वो भी आला, ओके शायद जानकारी होला तब वो आला, वो बाबा आला हमारे घर में। फिर देखलक देखलक ओकर बादे बाहरे गेलक, फिर बाहरे गेलक, फिर शरणा माँ कुछ कहलक कि कुछ अपने से करलक नहीं पता। फिर वो शुभ के नहीं वो बाबा हमरे कर उठालक, ए थोड़ा गलती होला के तो क्षमा चाहिए सबकर से। हम हमरे तो नहीं जानत रही, हमरे तो क्रिश्चियन में रही सही के मानत रही, थोड़े पता है हमरे के। तो क्या बोला इतने बोल के हम अंत करा थे। सबके जय धर्म। लंबा लंबा माइक।